नमस्कार, स्वागत है आपका द बिहार विजन पॉडकास्ट में। मेरा नाम है आलोक। भोजपुरी लोक संगीत एक ऐसा शब्द है जिससे भावनाएं और अर्थात बहुत सारे जुड़े हुए हैं। भोजपुरी के गीत संगीत के बारे में जब बात किया जाता है तो निर्गुण से लेकर सोहर तक हर एक संगीत का एक अलग ही रस है और हर एक सुर और हर एक ताल का एक अलग ही मजा है। हर एक सिंगर अपनी लय, अपने सुर को कामयाब और बरकरार रखने के लिए बहुत मेहनत करता है। बहुत सारे सिंगर्स हैं जो कि पूरी दुनिया में प्रख्यात फेमस होते हैं, बट ऐसी बहुत बड़ी दुनिया है बिहार की। 38 जिलों के अंदर से आते हैं लाखों करोड़ों सिंगर जो कि दिन रात करते हैं पर्याप्त मेहनत, और उस मेहनत के बाद भी कुछ हो जाते हैं बहुत ऊपर और कुछ रह जाते हैं रोजमर्रा की जिंदगी में व्यस्त और खो जाते हैं उसी भीड़ में। पर उस तरह के सिंगर्स जो अपना जीवन सिर्फ और सिर्फ अपनी सिंगिंग, सुर, ताल और अपनी गायकी को देने के लिए निछावर रहते हैं, ऐसे ही एक सिंगर आज हमारे बीच में है जो कि बहुत फेमस है अपने लोकल लोक संगीत के लिए, सिवान जैसे चर्चित एरिया में। उनके जब गाने बजते हैं, ऐसा कोई ऑर्केस्ट्रा, कोई ऐसा गांव नहीं जहां पर उनका गाना आज के समय में ना बजा हो। जब उन्होंने ये गाना निकाला था तब उनको नहीं पता था कि इस तरह से वायरल होंगे। निरंतर कोशिश जारी है। उम्मीद है कि बहुत जल्द हम उनको बहुत बड़े पर्दे पे देखेंगे। गाने उनके आज भी आ रहे हैं। बहुत मेहनत करते हैं अपने सुरताल को बनाए रखने के लिए। सुर के धनी हम सब के द बिहार विजन पॉडकास्ट पे आज हमारे साथ है रंजन लाल यादव जी। नमस्कार रंजन जी, स्वागत है आपका। हमारे सिवान वाला कच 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 से वायरल हुए रंजन लाल यादव जी हमारे शॉर्ट नोटिस पे स्टार रिकॉर्डिंग स्टूडियो की मदद से आज हमारे पास है। रंजन जी, पहले तो बहुत बहुत धन्यवाद, आपने अपना बहुत महत्वपूर्ण समय दिया। तो थोड़ा सा बताइए रंजन जी की कैसे फेमस हुआ वो गाना और कैसे समय। चलिए, सबसे पहले तो नमस्ते, प्रणाम। जो चैनल के माध्यम से देखा था सबके प्रणाम बा, रघु को प्रणाम बा, बहुत बहुत धन्यवाद। बताइए रंजन जी, तो कैसे मतलब स्टार्टिंग पहले वही गाना से कही जाओ कि उहे गाना रहोगा के आज तक जितना आगे बजे ओकर बाद रहो गइले पानी हम और बेवफाई वाला गाना भी सुन भी रात के बैठ के लिख के भी लिया वाली सवाल कैसे वो गाना माइंड में आई कि ना ये गाना यही के गाई गई। गाना देखें, ऐसे तो हम पहले वेल्डिंग के काम करत रहनी। अच्छा, मन में आयल कि शुरू से आदमी स्कूल में गाना उना गाओ। मन में आयल कि हम स्टूडियो में जाके गाना उना गई थी। ठीक बा। तो 2-4 गो साफ सुथरा हम गाना गौनी, जहाँ गाना के अच्छा रिस्पांस ना मिलल। साफ सुथरा जैसे कि रावड़ी गाना का अखियां के कैसे बताने वो गाना के बाद में हम गौनी, पहले शुरू के रोगा बता देता है। बताएं कौन गाना। शुरुआत में मैंने हम लव सॉन्ग गौनी, बेवफाई सॉन्ग गौनी, वो गाना ना चलल। कोनो गाना गुनगुनाए के पड़ी रहुआ काहे के रहुआ सुर के जी बार रहुआ तो हम गाना गौले रहनी। गाना रहे कि दोसरा के पाके हमके भूलइले, दोसरा के पाके हमके भूलइले ते काहे रे, नाम ना ले। हाँ। बाकी एगो लड़की को हम गाना गौले रहनी। अच्छा। और लव सॉन्ग भी गौले रहनी। तो गाना ना चलल। ओकरा बाद हम 4 गो गाना के रिकॉर्डिंग कैनी जो उनकी सब खतरनाक रहे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग रहे। वही गाना में हमारी सिवान वाला गाना रहे। अच्छा। एगो और गाना रहे कि रात भर पलंग हिलैल तू ही बता हिलैल। अच्छा जी, गाना वो टाइप के रहे। 2 गो और गाना रहे वही टाइप के रहे। तो ये अच्छा रिस्पांस मिलल और सब गाना मिलियन में गई रहे। बिल्कुल। तो हमनियों को मान ली कि कलाकार हई जा, हमनी के यही रही जौन गाना चली वही टाइप के गाई जा, 2 रुपया जौन गाना से आई। हाँ जी, मतलब जौन गाना पब्लिक के मांग बा जी जी उन्हें दे की कोशिश भई। जौन डिमांड रहला हमनी के कलाकार हई जा, तो वो माध्यम से हमनी के चले के पड़ला। काहे कि कलाकार दूसरे के भावना गावेला। ऐसा नहीं कि हमनी के सैड सॉन्ग गावत नहीं जा तो हमनी के गम में बनी जा। हाँ। चाहे प्यार वाला गाना गावत नहीं जा तो प्यार में बनी जा। चाहे फटाह गावत नहीं जा तो वही टाइप के इंसान बा। ऐसा कोनो बात नहीं, हमनी के कलाकार हई जा, सबका माध्यम से गावे के पड़ला। जैसन कमेंट आवेला कि बेवफाइयो गावे के कहेला, कि ऑर्केस्ट्रा सॉन्ग गावे के कहेला, तो टाइप से काम हो। ठीक बात है। ई रहुए कहानी वो गाना के पीछे मारी सिवान वाला कच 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 कच। जी जी। तो तनी सा बताई कि ये गाना के बाद बहुत कुछ चेंज भइल होई जीवन में, ठीक बा। ओकरा पहले के जीवन में जैसे रहुआ बताइनी कि वेल्डिंग रहुआ काम करत रहनी है। जी जी। तो अभी उम्र ज्यादा नहीं के, अभी बहुत समय बाकी बा, आगे भी मौका मिली और रहुआ निरंतर बिल्कुल आगे जाए। तो तनी सा बताई कि कैसे रोजमर्रा अब चलेला, कैसे का होला, मतलब एगो भोजपुरी सिंगर जन बा तो कैसे जिंदगी में अपन एगो स्ट्रगल के जौन दिन बा ओकरा बारे में तनी सा बताएं। काहे कि जौन सिंगर के फेम मिल गइल बा ओकरा पीछे तो सपोर्ट बा,
पवन सिंह कब से गावत रहला हन, लेकिन देखिए, जो बता नॉर्मल दी- सिंगर बा ओकरा स्ट्रगल करे के पड़े। बता दी रहुए कि उ 4 गो गाना हम गौनी तो पैसा दे के, काहे कि स्टूडियो में नया कलाकार के पैसा देवे के पड़ला, चाहे बताई तनी सब कैसे पैसा चाहे देवे वो के पड़े? अच्छा गाव लो चाहे बाउर गाव लो, ए बारा मार्केट देखो तनी केहू गाना गा सकता। अच्छा, ठीक न, रहुआ गावे आवता तब, नइखे गावे आवत तब, तो पहले हमनी के पैसा देवे के पड़े। कितना साल पहले गले रहनी होएगा नहीं? 7-8 साल हो गए 7-8 साल पहले तो जी। ओकरा पैसा दे के पैसा दे के हम 4 गो गाना के गौनी, ओकरा बाद सिवान वाला गाना पूरा बाजे लागल, ओकरा बाद हमार फ्री में काम होखे लागल, अदर कंपनी से कॉल आवे लागल, आदमी 2-4 रुपया कमाए लागल, वही चले अब लागल। उस जगह से एगो जी। नाम मिला जी। मार्केट में ग्रोथ सिंगर। भइल, वही सिवान वाला गाना से ग्रोथ भइल हमार। हाँ। ओकरा बाद अनेको प्रकार के साफ सुथरा भी गाना बाजल, अश्लील भी गाना बाजल, अभी तक आदमी करता। अच्छा, अब रहो कहनिया साफ सुथरा, अश्लील, तनी ऑर्केस्ट्रा सॉन्ग, जी जी लेकिन जो भोजपुरी के रस रस बा, जी उ रस है निर्गुण, जी सोहर, जी जी दुख वाला गाना बा, ठीक बा, मटिकोर के गाना बा। तो जैसे रहुआ बिल्कुल पब्लिक जो डिमांड करता है रहुआ दे दे की कोशिश करता है, जी ठीक बा नु? हमनी को औरत के भी दर्द के गाना गौले बन जाए, जैसे कि एगो गाना हम गौले रहनी थी, हाथवा के मेहंदी लोरवे से धोआता, हाँ हाँ और भी बेवफाई सॉन्ग बड़ी सॉन्ग, जैसे में एगो गाना हमार रहे कि हमारा लाश पर माचिस बराई रे, तोरा ससुरा ले धुआं जाई रे, ऐसा टाइप के भी गाना बा। लव सॉन्ग गौले रहनी की तोहरे चक्कर में गोरी दीवाना दुबराता, हाँ। तारा आँखिया कजरा जान झगड़ा करा देले बा। तारा अखिया के काजराई जान झगड़ा करा, इहो शायद वायरल सॉन्ग हराओ। जी वायरल भई रहे, लगभग 12 मिलियन तक गाना भी चल रहे आ चारों तरफ बाजतो रहे। हाँ। ओकरा बाद खेसारी सर गाना उठा के गौनी, बहुत अनेकों प्रकार के कलाकार उठा के गौले रहले। तो उसी के चल धड़कन, अवधेश प्रेमी, हाँ। नगेंद्र उजाला, गोलू गोल्ड सबे गौले रहे, केहू के ना बाजल, हमरे बाजत रहे। लास्ट में खेसारी सर गौनी, तो उसी का सब बाजे। वहाँ के बाजे लगल। हमारे 1000 के वीडियो रहे, वहाँ के 50,000 1 लाख लगा के बनमोइनी वीडियो। तो एक तरह जानते बानी, ये बड़ा लोग बढ़िया देखल चाहता कि हाँ कोरस वोरस पीछे बारन डांस उन्स कर तरन। हमनी के एगो सिंगल मॉडल रहली, हम रहनी डांस कैले रहनी जा, वो टाइप के वीडियो बना रहे, 1000 के वीडियो बना रहे, फिर भी गाना का अच्छा आशीर्वाद प्यार मिले रहे। बिल्कुल, तारा अखिया के काजल तो हम सुनले बानी। कितना अंतर हो गइल बा 7-8 साल में रहुआ हिसाब से लोग के सोच में अब वीडियो बनावल में, मतलब कि गाना शूट कइल में? रहुआ बताई नहीं जी कि रहुआ 7-8 साल पहले पैसा दे के गाना शूट कहूँ अपन, ठीक बनू, एगो स्ट्रगल के दिन रहुए, ओकरा बाद उजागर भइल, तो कितना अंतर, कितना आजकल के चेंज हो गइल बा। मतलब आजकल सिंगर रातों रात वायरल और रातों रात गायब। अगर जैसे अभी धर्मेंद्र धड़कन जी के गाना भइल बा, जी जी एक रात में वो गाना वायरल भइल, पहुंचल 100 मिलियन में, अपन एक महीना में वो मार्केट से गायब। देखिए, तो हम बता दे चाहते कि जौन साफ सुथरा गाना रहेला ओकर लाइफ रहेला, वो बहुत दिन तक चलेला, आजीवन चलेला, काहे कि बहुत लोग सुनेला, पुरानो हो जाला। तो जैसे पवन सर के गाना भइल, वहाँ गाना पुराना गाना होई, आज भी लोग सुनेला। सैड सॉन्ग भइल चाहे लव सॉन्ग भइल, तो अच्छा गाना के लाइफ बा। हई जितना भी गाना बावे कुछ दिन के लाइफ, हाँ कुछ दिन के ये सब गाना के लाइफ रहेला। बाकी वही में नया कलाकार वालों मेहनत करता लो, ऑर्केस्ट्रा में बाज जाला, तो थोड़ा कुछ उनका लोग के लाइफ हो जाला, कुछ काम मिले लागेला, कुछ सिंगर लोग कमाए धमाए लागेला लोग। अच्छा, ये बात कितना अंतर हो गइल बा। जैसे जब रहुआ गइनी आ कैसेट वाला दुनिया से जी आ एगो इंस्टाग्राम वाला दुनिया में, आज नेट के रिचार्ज 19 रुपया में एक दिन के 1 जीबी मिल जाता। जी वो बेरा कैसेट ना रही और वीसीडी प्लेयर ना रही तो गाना ना बाजी, स्पीकर ना जोड़ाई, लाइट ना रही, तो कितना अंतर हो गइल बा। काहे कि जब रहुआ गइले रहनी आ आज जौन बा कुछ अंतर बहुत हो गइल बा, काहे कि ऑनलाइन के जमाना हो गइल बा। सबे देखो तनी ए बार तो लोग पॉकेट में पैसो नहीं के रखत, पे फोन रहता है, स्कैनर पर सटा देता लोग, और ऐसा जमाना हो गइल बा। अभी मोबाइल के जमाना बा, मोबाइल से भी बहुत लोग वीडियो बनावता, हर चीज होता। तो कहीं ना कहीं लागत है कि एकरा चक्कर में ऊ वाला रस नहीं के रह गइल स्टार बने में। जैसे पहले जौन स्टार बनत रहला है आदमी, जी एक खाली स्टार बन गइल तो स्टार कहलाई हम कि ना। जैसे तपेश्वर चौहान के प्रोग्राम देखे खातिर लोग कल किलोमीटर से आवल चल जाई, चाहे विजेंद्र गिरी। तनी है ना कि बड़ा ऐसा युग हो गइल बा कि माने केहू गाना गा सकता, हाँ, ठीक ना, जे निमन गावता उहो गा सकता, जे बाउर गावता उहो गा सकता। तो भोजपुरी माने ये हो गइल बा कि माने ज्यादा कलाकार रही हन तो कंपनी में चाहे जो भी बावे
थोड़ा बसोइला टाइप के हो जाला, ठीक ना। कलाकार ज्यादा हो गइल बड़ा सन। हाँ, कलाकार ज्यादा जेकरा नहीं केहू गावे आवत, चाहे बहुत लोग बा कि पैसा के बल पर, हाँ बहुत लोग बा पैसा वाला बा, पैसा लगा के बढ़िया वीडियो करवाई लो, बढ़िया एथी करवाई लो। आ जे गरीब कलाकार बा उनका लगे कलाकारी बा, वो पैसा नहीं खेला लगा पावत, बढ़िया कंपनी से रिलीज नहीं खेलो कर पावत, तो उनका लोग का गाना दब जाला। ना तो वीडियो क्वालिटी उस तरह के नहीं जी, के मतलब अब तो लोग कुल माहौल हो गइल बा, ऐसे थोड़ा भोजपुरी में तनी भागे। तो लोग का देखे के चाहता रहुआ हिसाब से, अगर हम रहुआ से पूछी। लोग देखी सब कोई एक जैसा ना होला, ठीक ना। सब कोई के एक जैसन दिमाग ना होला, सब कोई के एक जैसन सोच ना होला। तो जे जैसन सुनता, अब मान ली के रुआ मोबाइल पर मंगाएम, जौन मंगाएम तो ने आई। हाँ। मान ली खेसारी लाल के फिल्म मंगाएम तो खेसारी लाल के आई, पवन सिंह के फिल्म मंगाएम तो पवन सिंह जी के आई, ठीक बा। ठीक ना। तो जे जैसन मंगाई वैसने आई, और वो मोबाइल पर बाउर ना मंगाएम तो बाउर ना आई, बाउर देखेम तबे आई। हाँ, उस सजेशन दे देला। हाँ, कलाकार अपन गाना जाके कहे नहीं खन जात कि हमार गाना है जा बजाओ, पब्लिके बजावता, चाहे भइल मटकोर भइल, चाहे ऑर्केस्ट्रा भइल, तो ई पब्लिक के ऊपर बा कि कामना गाने के सुने के बा। बिल्कुल। हमनी के तो बस गावे के बा, सबका आशीर्वाद, सब पर आशीर्वाद प्यार मिले के चाहिए। तो रहुआ हिसाब से मतलब अगर भोजपुरी के सुने वाला, अश्लील सुने वाला ज्यादा बा लोग, तो का लागत है कि साफ सुथरा सुने वाला कितना परसेंट लोग बा अभी बिहार में जन साफ सुथरा सुने के चाहता? कुछ आइडिया? आइडिया बा 100 में 30% साफ सुथरा सुनत होइलो, 70%? हाँ 70% तो अश्लीले देखता लो आ सुनता लो। इंस्टाग्राम में बड़ा देखता नहीं, हैंगा भगावत रहता लो, देखत हाँ। रहता लो। और कहीं जहाँ रोकता हो जगह हाँ। उहे सब बा। तो ये कुल ही बात बा। अब बताई, हम इतना अच्छा साफ सुथरा हम गाना भी लिखिले, सिवान वाला हमरे लिखल गाना रहे। अच्छा। स्टूडियो में बैठ के हम गाना लिखनी, कोई लगले रिकॉर्डिंग भइल, अखिया काजरा भी। और एगो गाना बा, तोरा में दोस्त नइखे जी जी करे जा, ये गाना रहुआ सुनले माने 8 लाख 7 मिलियन 8 लाख के आसपास व्यू रहुए। जी जी जी। तो याद बा ई गाना तनी? हाँ, गाना याद। तनी सागर गुनगुनाई काहे कि हम ई गाना सुननी है तो हमरा निमन लागला। यो हमरे गाना लिखल रहे और ये अंदर बाजार में रिकॉर्डिंग भई रहे, रागनी म्यूजिक से रिलीज बा। रागिनी म्यूजिक से रिलीज बा। जी जी। और ये हमार पहला वीडियो का शूटिंग रहे। तो तोरा में दोस्त नहीं के तनी गुनगुना दिया हो खाली, यही माध्यम से गाना लोग रहे। तक पहुंची। कि अरे जहिया से देखनी तहरा के, तो अरे जहिया से देखनी तहरा के, मन भइल मदहोश बा तहरा में, अरे तहरा में दोस्त नइखे करे जाए, अखिया के दोष बा। ऐसे करके गाना रहे। बहुत निमन, मतलब सुर जन बार और वो जगह पे बैठेला जी। तो इतना गाना, ई गाना रागिनी म्यूजिक से भइल जी। ई गाना बाहर से पूरा वो लगे फोन आइल लिखनी रहुआ, कितना समय लागल रहुआ ई गाना, इतना प्यारा गाना लिखे में? गाना देखी, हम शुरू से गाना बचपने से लिखिले। अच्छा। काहे कि स्कूल दौर में हमनी के पढ़त रहनी जाता, जैसे 26 जनवरी भइल, 15 अगस्त भइल, सरस्वती पूजा भइल, तो हम कुछ भोजपुरी में जो नया नया गाना ऊपर तोड़ ममोड़ के आदमी लिख दे। अच्छा। जैसे 26 जनवरी के गाना हो गई, तो शुरू से लिखो आदमी, तो अभी गाना लिखे में हमारा ज्यादा टाइम ना लगेला, अश्लील गाना तो लिखे में और टाइम ना लगेला। गाना भक्ति हो गई, एमे टाइम लगेला। बेवफाई हो गई, काहे कि कुछ उमे ऐसा चीज डाले के पड़ेला कि अच्छा लागो, अच्छा भक्ति भइल, उमे अच्छा चीज डाले के पड़ी जौन की पब्लिक के अच्छा लगे। तो ये सब में टाइम ना लगेला। ये अश्लील गाना तो झट दे बन जाली से, बाकी हे टाइप के जौन है अखिया के दोस्त बा, एमे कम से कम 2 घंटा दिमाग लगा के आदमी के करे कहीं ना कहीं शब्द के जन चुनन बा, जैसे पहले जन शब्द चुनात रहुए, जी जी, वो गाना अब नहीं के चुनात। जैसे कि अगर हम बात करें निर्गुण, सुनले बानी गाना? भरत शर्मा जी के सुनले बानी, भरत शर्मा जी के है ना? जी। तो हम आँखी देखिया में दाग लग गई। हाँ, हम हो गाना सुनले बानी, शायद रोज सुनले हो के कि हम आँखी देखनी, जी जी, मन शरीरिया जरता मेरा, सुंदर शरीरिया अगिया में जरता दाम। तनी अगर याद बता, तनी से गुनगुनाई अगर याद बता, जहां हमनी की जरूरत पड़ी हो जगह हमनी के जोड़ लगा। थोड़ा सा पंच लाइन याद बा। हाँ। हम आँखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जरे हे राम। ऐसे रहे ई जन शब्द बाय में जी, कि हम आँखी देखनी सुंदर शरीर, सुंदर शब्द के आजकल इस्तेमाल करे के एगो अलग तरीका बा। राइटर लिख देता रसन, लोग गा देता,
वो तरह के रस नहीं के मिल पाओ, तक लागत है कि कहीं ना कहीं भोजपुरी ये चक्कर में भटकती है या फिर खराब होता, नाम खराब होता। खराब तो होता भैया, बाकी ए बड़ा माहौल जौन बा देखी जे जैसन खोजत आवे, ए बड़ा माहौल वही टाइप के हो गइल बावे, ठीक ना। भरत शर्मा जी के ए बड़ा कहीं प्रोग्राम रुए देखो तनी ना नहीं के हो, आ जितना ही अश्लील कलाकार वालो बड़ बारात चाहे जो भी बावे, धुआंधार प्रोग्राम चलता, हर चीज बा। अरविंद अभियंता जी के देख ली, गाड़ी गरोगल होता, पब्लिक के मजा आवता, तो वही टाइप के बावे, ठीक ना। कहीं ना कहीं भटकता बाकी मौजो लेता लो। हाँ हाँ बात उहे बावे। तो ऐसे पीढ़ी पे कोनो असर पड़ी कि ना पड़ी रहो लागत? वैसे घर घर में कही लो कि फलाना में हेंगा करता, बाकी लुका के जाके देखी लो। तो इमे कहीं ना कहीं लागत है कि रहो ऐसे आए वाला पीढ़ी के असर पड़ी। एगो हम गानो गौले रहनी हाँ। कि निमन निमन गानावा होता ना हिट हो, मार्केट हो गई मऊ गई के, ये टाइप के गाना रहे। जैसे बीए करके बकरी चरावता गाना है ना, मार्केट हो गईल मऊ गई के यारवा रे, ई गाना हम गौले रहनी, काहे कि हमरो बुझाइल कि हाँ ये बड़ा माने ये कुल ही चलता तो रवा लिखनी गई। हाँ लिखनी है गौनी ई गाने के, अच्छा रिस्पॉन्सो मिल रहे। बाकी ये बड़ा जानते बानी हमनी के बहुत मेहनत करके बेवफाइयो गाई ले जाए, निमनो गाना गाई ले जाए, उतना ना चलेला, काहे कि हमार तो शुरुए से उहे चलल बावे। सिवान आला एगो फेर आइल बा गाना कि हवे जिला सिवान धोके रेल दिया सन, एगो गाना का अच्छा दुलार प्यार मिलता। स्टार म्यूजिक से ये गाना रिकॉर्डिंग भइल बा, रिलीज भइल बा। अभी कंटिन्यू 15 गो गाना के हम डमी करके आईनी है, शहनाई डिलक्स से जल्द रिलीज हुई। अच्छा, सब वीडियो के मतलब प्रोजेक्ट आ रहल बा अभी, सब वीडियो के साथ देखे के मिली। और एमे खुशी को कर गई हन। अच्छा, कुछ गाना खुशी को कर जी से करवाए के बा, कुछ गाना अंतरा जी से करवाए के बा, कुछ गाना नेहा राज से करवाए के बा। माने काहे के बीच में हम ब्रेक ले रहनी, हम कुछ दिन हमार गाना ना होता। बाकी अभी कंटिन्यू आदमी काम करी तो लेके आई तो कुछ अच्छा लेके आई। बहुत बहुत आशीर्वाद बनैले रही लो, काहे के जो कलाकार रहो सामने बानी आज रंजन लाल यादव जी। उम्मीद बा कि अगर सपोर्ट मिलल रही, जहां तक हमरा लागता, जौन रहो सुर के पकड़ बा और जौन रहो आवाज में ताल बा, शायद रहो आगे गल रहती। कहीं ना कहीं लागल रहो कि भोजपुरी में होती है कि जैसे अगर मान ली कि केहू सिंगर के गाना, जैसे हम हिंदी की अगर बात करें, अगर हमारा फिल्म रिलीज होता और रउआ एगो स्टार बनी तो रउआ ओकर स्टोरी लगा के पोस्ट कर दें। लेकिन भोजपुरी में ऐसा होला, खास करके भोजपुरी में, कि अगर नीलकमल सिंह के गाना आवता तो ओकरा के प्रमोट पवन सिंह या खेसारी ना करियन कि देखा निमन भैया एक दूसरे में जरूरत आलो, ठीक ना। एकरा होता नहीं बताई ऐसा बात सच में भोजपुरी में जी, सच में बा। कलाकार के देखल नहीं चाहत, सपोर्ट नहीं करल चाहत, काहे कि कुली बॉलीवुड में चाहे साउथ में जाके देखी बहुत सारा सपोर्ट मिलेला। हेतना लीडर छिदिर कुली, जैसे रवजन हम ऐसे पूछनी है, पहले अगर तपेश्वर चौहान और विजेंद्र गिरी के प्रोग्राम होत रहे दो गोला, जी तो कितनो स्टेज पे लड़ी लो, झगड़ा करी लो, चाहे गारा करी लो, लेकिन आज में बैठी लो एक ही गाड़ी में। अभी भी दुगोला वही टाइम में अलग हो गई बा, अभी भी दुगोला वही टाइप के होला, हमने के देखी ले जा। अच्छा हाँ, व्यास जी हमारे गुरु तुल्य बानी, छोटे लाल जी, अच्छा, वहाँ के भी दुगोला का प्रोग्राम करनी तो अभी भी वही ना होला। गुरु तुल्य बानी अभिषेक तिवारी जी, अच्छा, वहाँ के भी दुगोला का प्रोग्राम करेनी। हाँ वही टाइप के होला, चाहे अजीत हलचल जी भईनी, आदमी देखेला बेट होला जी होला। एक दू हाली स्टूडियो में भइल बा, काहे कि जामापुर हम रिकॉर्डिंग करत रहनी तो वहाँ के आवत रहनी, कई गो गाना वजह से रिकॉर्ड भी वहाँ के भइल बा। ये तो हो गए छोटे स्टार, ये लोग में प्यार बा जी। अब बड़के स्टार में यही प्यार बा कि नहीं के, मतलब बड़का स्टार के कबो सपोर्ट मिलल बा, छोटका स्टार के कि नहीं के मिलल कबो? नहीं, बड़ा से नहीं मिलता है भैया, बड़ा से नहीं मिलता है। बड़ा लोग जे बावे, पवन जी भईनी, खेसारी जी भईनी, इनका लोग के बाकी हो यूट्यूब पर माने लौकेला किलो झगड़ा करता लो, बाकी उ लोग मिले ला तो माने प्यार मोहब्बत ना उनकरा लोग से छोट कलाकार के, जैसे मान ले कि पवन सिंह के सपोर्ट कर रहा लागेला कि नीलकमल सिंह के बा रवा लागेला, जैसे पवन सिंह का सपोर्ट करे नीलकमल सिंह के रवा हिसाब से ऊपर के मन से रहेला कि सपोर्ट बा, ठीक ना भैया। बाकी भीतर जरे ला कि फलाना के गाना है तना बाजता, हमारे बाजते कम में बाजता, कम हो गइल बा, आराम कम हो गइल बा। जी जी जी। अच्छा रवा जब सुन घुसनी ये फील्ड में, केकरा के एडमायर कईनी, केकरा लेखन रवा बने के चाहत रहुए कि हाँ भाई
ए सिंगर लेखा नाम फ्रेम कमाए के बा, जी कौन सिंगर लेखा रहुआ बने के चाहत रहुए? केहू के चाहत ना रहे, बाकी वो बड़ा तनी खेसारी लाल जी के हमनी के गाना सुनी जाए तो और उनकरे सुर में कौनो उनकर उठावल गाना रहुआ तनी गाई तो उहे के कौनो सुनी। गाना उनकर सुर में ना, अपना सुर में जी क्या कर रहुआ जन सुर लगाओ तनी उ सच में बहुत सरस्वती के देन बा रहुआ लगे। एगो सैड सॉन्ग वहाँ के रहे, हाँ। हाल फिलहाल में आयल रहे, तनी सा गाई। लिखल रहे अजीत हलचल जी के अच्छा गीत गाना रहे, जा जईबू त जा आए सनम, देखते जिंदगी भोखा तिर जखम, जानी सोचो हमारा बारे में, तहरा खातिर हमारा माइल न रहे, ई प्यार कल परसो के कोइल न रहे, भुला गइलू ऐसे जैसे भइल न रहे। यही टाइप के गीत रहे, बहुत अच्छा लागल हमरा। हाँ अगर ये गीत रहुआ मिल जाये तो जी। का लागत रहुए कि रहुआ ये गीत के उतना स्पष्ट प्यार, उतना सच्चा दिल से गलती? काहे ना गईती जे, देखी गाना जब अच्छा लागता हमके सुनी जाता अच्छा लागल, बाकी हमनी के गईती जाता देखी गीत उतना चलित ना, ठीक ना। काहे रहुआ सुर में तो उतने पर्याप्त बा। सुर में आदमी गावता ठीक बा, बाकी तो उनका लोग के लेवल हमनी के लेवल बहुत कम बा। हमनी के कितना अच्छा गाना गाई ले जाए तो उतना ना चलेला, मेहनत करके गाई ले जाए। हाँ हाँ बहुत मेहनत कर ले जाए, बाकी उतना ना चलेला। हम तनी सावरी बताई का जब वीडियो जब पब्लिक हुई तो लोग के पता लगी कि वो मेहनत के पीछे रहुआ जितना मेहनत करता नहीं उतना लिखे वाला के भी मेहनत बा। जी जी अपन समय, खेती बाड़ी, परिवार से समय बचा के रहुआ एगो गाना लिखत तानी, ओकरा के कलम से उतारा तानी, एगो स्टूडियो वाला दिन भर स्टूडियो में बैठता ना, एमे एसी बा, देखी एगो गाना बनाए में बहुत सारा आदमी को सहयोग होला और बहुत सारा मेहनत होला, राइटर के, स्टूडियो मालिक के, और भी सपोर्टर, म्यूजिक डायरेक्टर, बहुत सारा कष्ट अथी करके आदमी एगो गाना बनावेला कि उम्मीद एगो रहेला कि हाँ चली, ठीक बा। वही में अगर चलबो करले तो उठा के बार लोग गाइए देता, ना चलला तो यही बात में मावत रहनी कि एक आदमी के घर चलता है स्टूडियो से, जी जी अभी मतलब गाना चलता है, एक आदमी बड़ा मेहनत करता है रोजमर्रा के अपना जिंदगी से एगो टैलेंट निकाले की कोशिश करता है, लेकिन वो गाना के उतना रीच नहीं के मिल पाओ, आप भन देना ओकरा गाना के कोनो मशहूर एक्ट्रेस उठैलस या एक्टर उठैलस आ गा देलस गाना के, उससे कितना असर पड़ेला? मतलब का लगेला कि कोनो कोनो सिंगर के जिंदगी खत्म हो जाला। बहुत असर पड़ेला, काहे कि एगो कलाकार होला, मेहनत करेला, जब ले पैसा रुपया नहीं के कमात, ना ही घर में इज्जत मिलेला, ना ही गांव में मिली, ठीक ना ही दोस्त यार से सपोर्ट मिली, जब तक रुपया नहीं के कमाते। लाइन में बहुत भटके के पड़ला, हमनी के शुरू से बानी जा तो हमनी के जानता नहीं जा। बहुत कलाकार लोग होला सोचेला कि ना ई तो बड़ा आराम के काम बावे, जाए के बा गा देवे के बा, हो गई। में कितना मेहनत बा, कितना हमनी के दुख झेले के पड़ला। अगर गलत गाना गावत तनी जा बहुत लोग सुनेला तो बहुत लोग कहला रंजन भैया बड़ा बढ़िया गाना गौले बड़ो, एकदम फाड़ दो, बहुत लोग फोन कर गरियावेला। तो उ सब झेले के पड़ेला, झेल के सब चीज अथी करे के पड़ेला, मेंटेन करे के पड़ेला। ओकरा बाद एगो गाना बाज जाला मार्केट में, चारों तरफ बाजे लागेला तो बड़ा खुशी होला कि चलो मेहनत सफल हो गई, बाजता, खूब खुशी होला। वही में के उठा के बाजी मार जाला, तब सोची कितना मन में दुख लागत हो कि बहुत सारा मेहनत कैला के बाद 2 साल 4 साल गाना गैला के बाद, बहुत अच्छा हमार मित्र हैं संजय पांडे जी, अच्छा। एगो गाना उनकर आइला कि शाम है धुआं धुआं मारे दरानी छुआ छुआ, हाँ एहू पे उठाव लोग ना धइला। खेसारी जी भी ये गाना के उठा के गौनी है, बाकी वो गाना पब्लिक के अच्छा ना लगल, खेसारी जी के हाँ उतना दमदार ना रहल। संजय पांडे जी के गाना चलता। संजय पांडे जी के गाना दमदार रहला, चारों तरफ ऑर्केस्ट्रा में, ट्रैक्टर वाला लोग मोबाइल में, हेडफोन में, सभी लोग सुनल है। तो गाना के जन चोरी बा, जी गाना के चोरी कहा एक तरह से, इके करेला, राइटर करेला, सिंगर करेला, या प्रोड्यूसर या चैनल के डिमांड रहेला? ये देखी हम तो ये कहम कि सब सिंगर में दोष रहेला, ठीक ना। काहे कि जब रुआ गाना गावत तनी, तो ऊपर जांच पड़ताल करी कि गाना गावल बा कि का बावे। अच्छा है, बहुत लोग तो सिंगर लोग रहेला, कहला देखो ना ई गाना ठीक लागता, अपना राइटर लोग से कही लोग तनी एकरा के तोड़ ममोड़ के बना दो कि हम गा दी,
मतलब बड़का सिंगर सब के कार्रवाई लोग है पता रहेला कि छोट सिंगर के गाना गावल हो। जी, अच्छा, मालूम रहेला। वो लोग के मालूम रहेला। बताई हमार गाना भइल, ओकरा बाद गोलू गोल्ड जी उठा के गौनी गाना किया वही के गाना में डुएट गवावे रहे शिल्पी राज जी से। उहे गाना खेसारी लाल गौनी तो ओहू में शिल्पी राज गौल रही, तो इनका लोग के मालूम नहीं खे कि ई गावल गाना हो। ये आपस में तो सब मिलिए भगत नु बा, सब मिल के करत लोग। खाली एगो रहता कि हाँ राइटर दे दिए तो क्या करें, हम गा दिए। राउर लोग फैन होता, धीरे धीरे राउर एडिट करके लोग डालता कि रउआ पहले कैसे लौकत रहनी, आप कैसे लौकत आनी। तो कौनो ऐसा नहीं गाना के बोल बताई जौन रउआ लागल कि बहुत ज्यादा हिट हुई। कोनो राउर सोच रहोगे कि यही गाना लिखत आनी बहुत ज्यादा हिट हुई लेकिन वो हिट भइल ना, ऐसा कोनो गाना रउआ याद आवेला? ऐसन बहुत सारा गीत बा, काहे कि कौन एगो गाना तनी गुनगुना दिया, रउआ जब गा तनी त निमन लागता, पॉडकास्ट हमने ठीक चलता है इससे। ये गाना रहे, हमरा मुंह पले आका गिरे गिरे हो जाला, हमरा राजा के परे सर धीरे हो जाला। तो हमरा मुंह पले आका गिरे गिरे हो जाला, हमरा राजा के परे सर धीरे हो जाला। तो मना जो समय से हो समय सखी रे खो जाला, तो हमरा मुंह पले आका गिरे गिरे हो जाला, हमरा राजा के परे सर धीरे हो जाला। सही रउआ लिखनी तो लाया कि डीजे पे बाजी। जी, डीजे पे बाजी। वही बड़ा गाना ही रहे एगो कि देवरा ढोड़ी चटना बा। हाँ, देवरा ढोड़ी के आशिक बा। हाँ, तो एगो हम गाना गौनी की जवानी के टेम्परेचर रोजो बढ़ जाता, तू बहरा बाड़ राजा देवरा देही पर चढ़ जाता। इहो गाना के हमरा उम्मीद रहे बाकी बाजल ना। अच्छा ठीक बा। तो बहुत सारा गाना भइल जौन ढोड़ी चोली देवरा पे लिखल गइल बा। कैसन संबंध होला बिहार में देवरा भौजाई के, तनी बताई तनी बिहार के लोग के, काहे के रउआ गाना लिखत तानी त का ई देख के लिखे नहीं कि ऐसे ही लिख दिया जाला? देख के ना लिखाला, देखी इंजॉय खातिर हमनी के गाई ले जा, ठीक ना। काहे कि हमनियो घर में भौजाई बालू, ठीक ना। हमनी के वो टाइप के माने रिश्ता ना रहेला कि बस इंजॉय खातिर। काहे कि एबार देखते हैं माहौल जेंगा वो टाइप के आदमी गा लेला, नाच लेला, पब्लिको लो बालो तो ऑर्केस्ट्रा में फायदा न बजाई लो। बिल्कुल, आए चाहे स्लो गाना चाहे भक्ति बजा के ना मतलब मस्ती खातिर देवर भाभी या जीजा साली के नाम लिया जी, बस वो है मस्ती मजाक बा दोसर का। ये चीज के बिल्कुल सीरियसली नहीं लगे। उससे बात देहिया से नहीं खे। हाँ, फारका रही मुंह से मजाक करी। ठीक बा। तनी से बताई और कि रउआ पहले जन गाना गौले रहनी रउआ बताओ तनी कि अपना आप से पैसा दे के कितना पैसा दियाइल रहुए रउआ आके रिकॉर्ड कइले रहुए? वो व्यक्ति पहले हम 2000 रुपया देले रहनी, और हम बाहर से आए रहनी तो पैसा से थोड़ा बहुत आदमी कमैले रहे। तो मन में जुनून रहे, बाहरे से जुनून रहे कि हाँ हम गाना गाई। तो दू हमारे दोस्त रहे लो, उनके लोग से कहन कि नहीं स्टूडियो कहाँ बा तनी पता करो, हमारा गाना गावे के बा। एक बार हम कॉल भी कहनी, बाहरे रहनी तो लकी राजा के लगे फोन कहनी, बड़ा संस्कार रिकॉर्डिंग स्टूडियो में भाई रहत रहलन। तो कॉल कहनी तो भाई माने एगो गाना के 20,000 रुपया मंगले रहलन। हम अच्छा, बाप रे तो बड़ा ढेर पैसा बा, बाकी तबो गावे के उम्मीद रहे तो हम कहनी कि हम पैसा देम आएम। तो आज के समय में कितना देवे के पड़ेला एगो सिंगर के अगर ऐसे कोनो गाना निकाले के पड़ो तो? अगर रउआ से हम पूछे तनी आज के समय में 500 रुपया दी गाना गाई स्टूडियो में जाके। मतलब धीरे धीरे स्टूडियो बढ़ गइल बड़ा सन या सिंगर के क्वालिटी कम हो गइल बा? रउआ हिसाब से का भइल बा? सिंगर ज्यादा हो गइल बड़ा सन या फिर स्टूडियो ज्यादा हो गइल बालो? काहे पैसा कम हो गइल? सिंगर ज्यादा हुई तो स्टूडियो भी ज्यादा हुई। अच्छा, तो दोनों ज्यादा बा, ऐसा बात नहीं है। ठीक बात। तो वो लोग बताए कि चाहे कि ऐसा जैसे स्टार रिकॉर्डिंग बा ऐसा बहुत स्टूडियो वाला लोग भी धाधा के खोल लेता लोग, फिर एक महीना में बोरिया बिस्तर बांध के चल देता। अच्छा, ऐसा हो गई लगे। कहीं अगर कोनो गाना जॉन पवन सिंह खेसारी या फिर कोनो बड़का सिंगर के मिलल, वो अगर रउआ फिल्म में गवावल जाई तो तनी सा आज करियर अलग मोड़ लिया आगे उम्मीद बा? काहे ना एबार खेसारी जी हाथ धो दी, खाली कह दी कि भाई हूँ तो उतने में सपोर्ट बहुत मिल जाई। अच्छा, छोटा छोटा कलाकार के, बाकी वो लोग ना कहिलो, ना उतना करिलो। कभी ऐसा अवसर आयल कि रउआ आमने सामने बहनी या कोनो कलाकार जैसे कि रउआ बानी ठीक बनू गुड्डू रंगीला जी मार्केट में रहनी है तो डायमंड स्टार रहनी है, जी जी रउआ जानते हो उनके बारे में। और राधे श्याम रसिया रहनी है तो रंगीला स्टार रहनी है। राधे श्याम रसिया जी के
लेकिन वो लोग सपोर्ट करत रहे लोग अपना छोटा कलाकार के। विजेंद्र गिरी जी, तपेश्वर चौहान जी अपना संगे संगे दुगोला के जब जोन रहुए, जी छोट मोट कलाकार के मौका मिली कि रहुआ हमरा संगे आई गाना मिली। आज के टाइम में वो मौका नहीं के मिलत। नहीं देखी दुगोला के जे भी कलाकार होला वो छोटा कलाकार के सपोर्ट करेला, ठीक ना। हमारे छोटे लाल जी बानी, गुरु तुल्य बानी, वहाँ के भी बहुत सारा हमरा के सपोर्ट करेनी। हमारा सवाल ही रहुए कि आज अगर इवेंट होला, जैसे मान ली कि इवेंट होता, जी तो उस जगह पवन सिंह जी अपना संगे प्रियांशु सिंह जी के लेके चलता रहे कि भाई तू चला, क्या के तू लिख ले बड़ा, ठीक बा। उस जगह मार दुनिया भर के लड़की आ जाता सन, ठीक बानू। लेकिन जो लोकल सिंगर बड़ा सन, जैसे कि लखनऊ बनारस में होता, यूपी में पढ़ल हूँ, लोकल सिंगर नईखन से बुलावल जात, तो वो लागेला कहीं ना कहीं कि एगो आवरी तरीका बा लोकल सिंगर के दबावे के कि ना भाई तू जितना में बड़ा उतने में रह, हमनिए के ऊपर रहें सन। तो वो लागेला कहीं ना कहीं जी ऐसा एकदम सही बात बावे। ऐसा होला भोजपुरी में होता, सबे देखत हवे ए टाइप के होता। लेकिन ओकरा बाद एगो गाना आवेला जौन लोकल चलेला, जैसे रहे बताइए संजय पांडे जी के शाम है धुआं धुआं, जी ये कितना आदमी गावल, लेकिन तबो ये गाना चाहे केरा के थम पर उठा ली, ये गाना कितना आदमी गावे के कोशिश करलस, लेकिन ये चलता अवधेश प्रेमी जी के नाम से। तो वो लागत कबो ना कबो अवधेश प्रेमी, संजय पांडे या रहुआ हो गई नहीं, ये सिंगर आगे बढ़ी लो तो नीचे वाला सिंगर के सपोर्ट करी लो। ताकि देखी जब ई लो इतना कष्ट करो तालो ऊपर जाइलो, तो अब अपना सोच के ऊपर बाकी के सपोर्ट करी के ना करी, ठीक ना। केकरा करे के चाही, केकरा के ना करे के चाही, तो अभी सिंगर लोग के ऊपर डिपेंड करता है कि के सपोर्ट करी या ना करी। और इवेंट में जो लड़की रहो लागेला कि वो इवेंट में लड़की सन के ना बुला के लोकल सिंगर लोग के बुलावल जाई तो आवरी नीमन कहा रहो हिसाब से लागेला। ए भैया तो लड़किए लोग के देखे खातिर तो जाता लो इवेंट में। पवन सिंह अपना इवेंट में बोला लड़की लोग के, तो लाइने मारे लगे हम, तो उम्र ना देखे हम कि हमार उम्र का बा, उनकर उम्र का बा, ये कुली होता है। तो ए चक्कर में कहीं ना कहीं गलत असर पड़ा था इंडस्ट्री के ऊपर या उनके ऊपर। एकदम पड़ता। बेटी के उम्र के बाड़ी, हाँ वो लड़की एगो का नाम मोनिका मिश्रा जी, उनके के धोक दावता रहन, बुलावता रहन, आज तक किसी पे दिल नहीं आया, आज तक करेजा धोक धोक नहीं किया, बेटी के उम्र के बाड़ी लाइन मारता रहन, ये कुली होता है। अब बदनाम रहुआ बानी की रहुआ पर बदनाम हमनी के बानी के मैंने हमनी के अश्लील करता नहीं जाए। ए भैया हमनी के तो मजबूरी में करते हैं, अपन पेट चलाए खातिर करते हैं जा, कहिए घर के बोली सुनी जाए, जौन गाना चली तो नहीं गाई जाए, दो पैसा जहाँ से आओ। हाँ 2 पैसा जहाँ से आओ। सही बात बा। ऑर्केस्ट्रा सॉन्ग के अगर बात कही जाओ तो ऑर्केस्ट्रा में के तरफ से डिमांड होला कि ना ऐसा गाना गाओ, या फिर कैसनो गाना रहो लिखे नहीं ऑर्केस्ट्रा में उठ के बाज जाला, कोनो डिमांड उमांड आवेला कबो ऑर्केस्ट्रा के तरफ से का है ना डिमांड आवेला। देखी बहुत सारा चैनल भी बड़ी सन, जाना चैनल पर अश्लीले गाना चलेला, बहुत सारा चैनल बड़ी से जाना चैनल पर साइडे गाना चलेला, तो ये टाइप के तो चैनलों के डिमांड होला कि भैया एगो हमरा के तनी हॉट देम एकदम माने गरम मिजाज वाला कि ऑर्केस्ट्रा में लड़की चाहे पानी ऊपर से गिरत ऐसे टाइप के माने हमरा के गाना देम, तो आदमी वही टाइप के कर ला। मान ली 2 रुपया कमाए के बा हमनी के, ठीक बा, तो वही टाइप के आदमी काम करके दे देला। जेंगा सबे काम करता, मजदूरी करता, वही हमनियों के मेहनत करता नहीं जा, गाना लिखता नहीं जा, लिखवाता नहीं जा, डमी करे नहीं जा, गाला फाड़ फाड़ के चिलानी जा, इतना गर्मी होता जाके केबिन में गावे नहीं जा, पूरा पसीना से आदमी भीज जाला। मेहनत शूटिंग करे खातिर पटना जाए के पड़ला, एने ओने आदमी जाला। तो जानी शूटिंग करे खातिर पटना उठना जी एकदम जानी। अच्छा अखिया के दोस्त बा, पटने में शूटिंग भइल बा। अखिया के दोस्त उहे गाना जनो बतैला नहीं तनी गुनगुना दिए खाली आवरी अभी कोई नहीं है, तारा में दोस्त लिखे करे जी उहे गाना न जना के हम बात करत नहीं। अखिया का जरा जो चोरी भई रहे, हाँ। उ भई रहे एने कुशीनगर में, 2 गाना भई रहे। एगो गाना भई रहे कि जब लाश पर माचिस बराई रे तोरा ससुरा ले धुआं जाई रे, आई अखिया का जरा झगड़ा करा देला भाई। दोनों गाना अच्छा रिस्पांस मिले रहे, रागनी म्यूजिक पर रिलीज रहे जी। अच्छा तो वो जब वो बराबर वो गावत रहनिया तो वो स्टूडियो के माध्यम से गावत रहनिया। आज के समय में हर एक कलाकार के यूट्यूब चैनल बा जी, और वो अपना यूट्यूब पे डाल देता, तो कहीं ना कहीं लागत है एकरा चक्कर में भी कोनो अलग तरह के मैसेज जाला, जैसे कि निमन निमन गाना रहुआ एगो स्टूडियो से गायब, ठीक बा, बेकार गाना रहुआ अपना चैनल पर डाल दे। देखी भरोसा नहीं मिलत कंपनी वाला, बहुत कंपनी वाला बालू कि कलाकार मेहनत करतरन, बाद में भरोसा मतलब गाना गईला के बाद पैसों मारा जाला का कोई कोई जगह से, बहुत जगह माराला, चाहे बहुत लोग कंपनी से काम करता, लास्ट में आगे चल के बढ़िया बढ़िया लोग जुड़ गए तो रउआ के छोड़ दिया जाता है। वही से बहुत सिंगर लोग अपने चैनल पर मेहनत करता है।
खेसारी पवन के नाम आवेला कि जैसे भोजपुरी इंडस्ट्री के हुए चलावत रहे। ओकरा अलावा रउआ का लागता कि कौन ऐसा सिंगर बा रउआ देखे में जौन भोजपुरी इंडस्ट्री के नीमन गाना दे रहल बा आ नीमन गाना देत रहल? नीलकमल जी बानी, बहुत अच्छा वहाँ के गीत लागेला हमरा। सैड सॉन्ग बावे जौन की बहुत सारा गीत है जब उतर जाला, कोनो एगो गाना कुछ यादो हो जाला। एगो गीत रहे वहाँ के कि जब गैर के दुल्हन बन गईलू काराज पूछलू बर्बादी के, जब गैर के दुल्हन अरे बन गईलू काराज पूछलू बर्बादी के। अच्छा, इतना दर्द भरा हुआ आवाज में, मतलब का रहुआ जब 20-21 साल की उम्र में धोखा वोखा मिलल रहे का? ना ऐसा कोनो बात नहीं के, देखिए हर इंसान केहू न केहू से प्यार हो जाला, ठीक ना। तनी सा बताई उस समय के काय रहुआ स्मार्ट तो पढ़ले बानी, स्मार्ट कुछ कबो मौका मिलल फिल्म एल्बम करे के? ना, फिल्म एल्बम आदमी करेला, फिल्म के उतना आदमी के चॉइसो ना रहेला, ठीक ना। काहे कि जौन कलाकारी बा आदमी करत आवे, आजीवन करत रही, पब्लिक के आशीर्वाद। का संदेश जितना दर्द भरा गाना कोई नहीं है, एकरा माध्यम से का संदेश रहुआ देवे के चाहे आजकल के पीढ़ी के लड़का सन के जौन एक रात में कोनो लड़की के प्यार में पागल हो जाता रहा आजकल, का संदेश दें रहुआ ओकनी सन के? संदेश हम ये दें कि भाई प्यार मोहब्बत में मत पड़लो, अपना माई बाप के सेवा करलो। काहे कि देखो एक ना एक दिन तो शादी हो खही के बाद सबका अपना जाल में अझुरा जाए के बाद, ठीक ना। तो प्यार मोहब्बत में कुछ बा वो ना, काहे कि हमनियों को कह के देख ले बानी जा। बहुत लोग जेकर दिल टूटल बा ओकरा से पूछियो कि हाँ ओकर दर्द का होला, ओकर तकलीफ का होला। तो प्यार मोहब्बत में कुछ बा ना, अपना माई बाप के सेवा करी, अपना माई बाप के बात मानी। एक दिन वो प्यार करे वाली वही हन, माई बाप खोजी बियाह करी, माई बाप के पसंद से बियाह करब लो, खुश रहब लो। बियाह हो गइल बा और के? अभी ना, बियाह शादी नहीं के भाई। का उम्मीद बा कब ले हो जाई आए वाला समय में? उम्मीद देखिए अभी तो स्ट्रगल चलता, आदमी को और ऊपर जाए के बाद, ठीक बा अभी काम होता। ऐसे तो माता पिता के शौक रहबे करला, हम ही छोट हई, अपना सब भाई लोग हम ही छोट हई, तब लास्ट बच गइल बानी। तो आदमी करी बियाह करी तो धूमधाम से करी, बढ़िया से अगर करी। उहे लड़की जौन लड़की रहुआ संगे मतलब जेकरा संगे रहुए पहले जी ओकर बियाह अगर मान ली हो गइल के या ना भइल के, उहे आके लौट के आइए कहे कि चली रंजन जी हम रहुआ संगे चलतानी जिंदगी भर खातिर, रहुआ स्वीकार करें कि ना करें? नहीं क्या हो सकत भैया। देखी जवन आदमी रहुआ के कुछ बुझलस ना, ठीक हाँ, रहुआ के धोखा दे के दूसरा लगे चल जाओ, उनका के धोखा दे के हमारा लगे चल जाओ, हमारा के धोखा दे के होने तब काल हमरो को तो छोड़ के दूसरा जगह जा। का लागेला कितना % लड़की ऐसन होली सन बिहार में जौन सिर्फ टाइम पास खातिर बात कर ली? अगर रहुआ से हम एगो सवाल पूछी, परसेंट तो नहीं बता सकत भैया, बाकी ये बड़ा ऑनलाइन के जमाना बा, व्हाट्सएप तो इंस्टाग्राम तो दुका, तो वही पर कुल प्यार हो जाता ना। अब पहले रहला कि नजरी से प्यार होता, आँखी से प्यार होता, ताका ताकी हुई तब प्यार हुई ना। ठीक बात। तो बहुत बहुत धन्यवाद रंजन जी, जितना रहुआ बताइनी है अपना बारे में, अपना जिंदगी के बारे में रहुआ शेयर करनी है, गीत संगीत के बारे में रहुआ से इतना जान के बहुत निमन लागल है। तो तनी सा रैंडम सवाल रहुआ से पूछे, कितना सिंगर ऐसा मारासन या कौनो 2-3 सिंगर के नाम जौन रहुआ लागत रहुआ की काबिलियत बहुत बा, रहुआ लेखन काबिलियत बा, लेकिन ना मिल पाई आज के जमाना में या आज के दौर में कहीं भीड़ में खो गइल बा? 1-2 सिंगर के रहुआ नाम बताएं जेकर रहुआ नाम ऐसा नाम लें कि जौन बहुत आगे जाए के क्षमता रखत रहुए, लेकिन कहीं ना कहीं ना मिलल या पैसा के तंगी रहुए, अब बेचारा आज के जाए। हम अपने लेवल के बात बताए, एगो रहला हम कलाकार अजीत सोनी करके। अजीत सोनी जी, आतिश उजाला के साथ रुए पहचाना तो कम बिना। अजीत सोनी रहला रागनी म्यूजिक में गावत रहला, छोटा लड़का रहला, बहुत अच्छा गीत गावत रहला। हम ओकरा रागनी म्यूजिक में रहनी तो साथे बोलल बतियाल, बहुत अच्छा लड़का रहला है ना, बहुत अच्छा उनकर गायकी रहला, कलाकारी भी रहला। गरीबी के वजह से सपोर्ट ना मिल पाइल, ओके वजह से बाबू कमाए भाग गइल, जिंदगी के भीड़ में खो गइल। जी हो गइल ना, लाइन से हट गइल दूसर। तो ये रहनी रंजन लाल यादव जी, गाना वायरल भइल, गाना फेमस भइल, अब बहुत आगे तक गईनी, बहुत आगे के सफर जारी बा। अभी उम्मीद बा कि रहुआ ये वीडियो से कुछ समझ में आई लोगे चाहे ना आई लोगे, लेकिन समझ में आई लोगे कि टैलेंट जौन बा ओकर खोज निरंतर जरूरी बा। बताइनी रहुआ संगे से कि सुर संग्राम से हमनी के 2 सिंगर मिले, रंजन यादव जी के जब सुर ताल बा वो बहुत निमन बा,
यहाँ से हमने के सुननी है सन बेवफाई के गाना। और ऐसे लाखों स्टूडियो, लाखों कलाकार, लाखों राइटर और लाखों के तौर में म्यूजिक कंपोजर बाड़ा सन बिहार में, जो रोजमर्रा के अपन यूट्यूब, इंस्टाग्राम और इंटरनेट के माध्यम से फेमस होके के कोशिश कर रहे वालों, प्लस कुछ नीमन अपना लोक संगीत के देवे कोशिश कर रहे वालों। वो लोग से रिक्वेस्ट बा कि सपोर्ट करत रही। हो सके तो एगो लाइक के बटन दबाए में बिल्कुल संकोच मत करी, काहे कि हो सकता कि एगो एक लाइक और एक शेयर से एगो नीमन सिंगर के मौका मिले कि ओकरा के कहीं भीड़ में ना खोए के पड़े। उम्मीद है कि रोवा के वीडियो के माध्यम से कुछ सीखे के मिलल हुई। हमने के जैसे टैगलाइन बा कि द बिहार विजन के कि हर वो इंसान जो अपना जीवन में कर रहा बा निरंतर कोशिश आ कर रहा बा अपना जीवन के सफल बनाए खातिर पूरा प्रयास, वो सुपर हीरो। हमने के सामने एगो स्ट्रगल 7-8 साल से गाना गावत, 7-8 साल से अपन समय, अपन खून पसीना सब दे रहा बानी म्यूजिक के, संगीत के, सुर ताल के। रंजन यादव जी रानी यहाँ निमनो गावे नी, भावरो गावे नी, रउआ का सुनने के बाद रउआ डिसाइड करे के बा। चाहे तो इनकर गाना अखिया के तोर काजर सुन के देखी, बहुत प्यारा, बहुत ही मीठ गाना बा। चाहे तो रउआ गाना इनकर सिमारी सिवान वाला कच कच सुन के देखी, वो गाना तनी मने गाना बा, कैसे मीठे बा। तो रउआ ऊपर डिपेंड बा कि रउआ का सुनने के चाहता नहीं, के कौन रूप में देखे के चाहता नहीं। बाकी एक खाली इनकर गाना जरूर सुने, हो सके तो इनकर चैनल के लिंक दिया बा डिस्क्रिप्शन में, लाइक कर देम, सब्सक्राइब कर देम, आप फॉलो कर लें बिहार विजन के। बहुत बहुत धन्यवाद रंजन जी। कोनो मैसेज बात रउआ दे सकता नहीं अपना तरफ से। चलिए हम ये चाहब कि भैया के चैनल बका चैनल के नाम द बिहार विजन जी, तो चैनल के खूब सारा आशीर्वाद प्यार दीजिएगा भाई के देनी, सब्सक्राइब करी और ज्यादा से ज्यादा शेयर करिए वीडियो के। हमरो एगो चैनल बा रंजन लाल यादव ऑफिशियल करके, तो ये चैनल पर भी बनल रही, सब्सक्राइब करी, खूब सारा आशीर्वाद प्यार दी। लव यू। हर हर महादेव। जाते कोनो जन राउर गाना आए वाला बा, ओकर कोनो बोल हो जाई तो कोनो एगो नीमन गाना देखी चोरी के मार्केट बजन नहीं, गाना सब नया बाड़ी सन आ डुएट गाना बाड़ी सन। कोनो पुराना एगो नीमन गाना के तनी अंतरा सुना दिए, एगो एंडिंग होता तो जी। वो गाना एगो हमार रहे छत पर से, ओमे के अंतरा लाइन हम गा के सुना देता नहीं, सुना दी। तोहरो हंसी हमारा के साँचो में पागल बनौले बा, भइनी दीवाना तोहरे सनम, प्यार के रोगावा धरवले बा। हमरे ओरिया ताकेलू, जंगला से झाकेलू, ओठ पहुंची राखेलू, दीवाना बना गइलू हो, दीवाना बना गइलू। आँख देखैबे त जैबे ठोकाई, जिला सिवान हो।